पढ़ू। आजकल, आजकल कर करके अइसे करत हे, या फेंको रायन देला बतात हों मैं। अरे, का तोर बड़ बड़ ये 3 दिन, 3 दिन के? ठीक तो कहत हों, 3 दिन हो गे मोला मइके ले जाहूँ, देख बोलथे ले जा सकत का? आज तो मैं जाके रइहूँ। बड़ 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 करत रही। काबर नहीं करूँ? 3 दिन हो गे मोला तैयार करवा के अइसे छोड़ देथस? अरे, लेके जात नहीं रहस। तैं छेरी मन ला छोड़ दूँ रे, कतना जाथे जानथस, एक ठो छेरी हे। मर गे त छेरी, भैंसा, गाय, गोबर यही कर दे रात दिन। रात दिन जाओ, छेरी नरियात बुलात हे, जाओ पानी वानी देव। अच्छा, मैं तो उतर जाके दे। तैं का करबे? सज धज के खड़े हों, जाहूँ करके, तो बोलो छेरी तो काम करवा। तोर मइके जाना हे ना? हाँ। हाँ, तो जा पानी दे। नहीं दों मैं, तैं ह जा कर। दे रे, चुपचाप दे दे। रात दिन काम बुता, काम बुता। ओतके कन ला देथे रे। तौ कते कन ला दो? अतनी कन देवा तो भैंसा तको देखा, देखो, टुकुर टुकुर देखा तो बोला देना, जोजवी नहीं तो पड़ पूरा दे वाला। मोर दिमाग ला मत खराब कर। जा तैं ह दे दे। हाँ, अतनी कन, वो एक झन के पूरा, वो दूधी झन दिखत नहीं हे ओला। वो देखा थे वो दे। जा जल्दी जा। जवइया ह ले जाथे मोला, ठीक हे, 4 बज गे, अभी तक ये आए नहीं हे। ले जाहूँ, ले जाहूँ बोलत हे, जाबे नहीं करे। ते काबर रोवत हस रे? हैं? प्याज काटो तो मैं कहाँ रोत हूँ? प्याज काटत रहे, बज गे, मैं मइके लेके जाहूँ कहात रहे तो। ले भैया, मैं छेरी उरी चरा के आत हूँ, हैं? ये मोला मइके लेके जाहूँ बोलत रहिसे। अब रोए के नाटक करत हो तो सही में ले जाएंगे। ए, सुन तो। अरे, रोत काबर हस? तैं ना हेलमेट पहिन के काट मस्त, तहन आंसू वांसू कुछू नहीं आवे। मैं सही में रोत हूँ। ओला मैं भी जाते सही में रोवत हस, प्याज काटत हस तो आंसू निकलबेच करी। ले जल्दी काट, मैं छेरी चरा के आत हूँ। सही में रोत हूँ जी। हाँ, सही रोवत हस जी, चल चुपचाप काट। का बताओ, अइसे तइसे 5 बज गे लागत हे, अभी तक फेर नहीं आए हे। रिते, देख तो गुड्डू आहे रे, बरई। बरई? तय दे, आज जे छोई सब है, आज भई गया, अब नहीं जावन। हो दे दे जंजाल, ए छेरिया ला आज जनमना रहिस। त हुला देखे लगी बेचारा, अब हे, आज मोला जाना हे, मैं नहीं जानो। ए देख, अरे नहीं जान रे, छोड़, कहाँ जाबे भई, ये आज नहीं जाबो। नहीं, मोला लेके चल। बड़े हो जी, ये तन जाबो ना रे। त लेके नहीं जास ना, मैं घर के काम बुता नहीं करव, जा। काबर नहीं करबे? नहीं करव। नहीं लेगस? नहीं लेगव। महूँ घर के काम बुता ला नहीं करव। अरे, ले लेगहा एला ना, पड़ोसी मन घर छोड़ देबो, तहाँ लेगहूँ रांधबे। कब लेगबे? कल जुआर जाबो न, कल जुआर रे। फेर कल? कल जाबो, सही बतात हँव। तोर कल कभी नहीं आए। तो अब बोलत हँव कल लेगहा, मतलब कल जुआर लेगहा, समझ गे? नहीं लेगस त मोला अभी ले। हाँ, मत कर, बतात हँव तोला। त फेर कइसे करबे? अब समझ आइस, कइसे करबे करत हे। ये बकरी चलते थे, मोला मइके लेके नहीं जात। अरे तो ये का हे रे, एकर ऊपर काबर पानी लगा? जब तू बोला था ना कल जुआर जाबो बोल के। कल लेगबे ना? हाँ, कल जुआर लेगहा। जात हँव मैं। हाँ, जा। अरे खर खर, नहीं तो। हेलो। हेलो। हाँ, पोट्टे। का करत हस यार? ए, बइठे रहे होंगे ये घर में। अरे सुन ना। हाँ। अरे कल मोना सेन आत हे यार, डांस करे बा। मोना सेन? हाँ। अरे दादा रे। गम्मत होने वाला हे, नहीं जाना? अरे, मोना सेन के कहा था, अबे मैं कल अपन ससुराल जाहूँ रे। अरे यार, देख ना यार, कइसनो करके जुगाड़ बना ना, चल ना। गड़बड़ हवय यार, माँ कसम। कइसे गड़बड़ हे? ये अपन ससुराल जाहूँ रे, मोर घर के बाई। ले ना यार, परसों। मैं अपन बाई ला तो इसने 3 दिन होगे घुमात घुमात ओकर मइके लेगहूँ कहिके बइहा। अरे कल बस अउ मत लेगना यार, अउ जानत हस ना, मौका ये बार बार नहीं मिले। अब मोना सेन आए भाई। हाँ, वही ले। का? जानत हस ना, कतका बड़ी फैन हस तहूँ ओकर। हाँ भैया। हाँ, तो चल त ना भाई, चल ना यार। हैं? कुछ जुगाड़ जमात हँव, रुकबे ना। जल्दी जल्दी बता मोला ना, कॉल करके जल्दी बता दे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। मैं वेट करत हँव। हाँ, बतात हँव, टेंशन का जल्दी, जल्दी। माँ कसम, कल जुआर मोना सेन के कहिथे प्रोग्राम हे, वो ये डौकी ह मरत हवय, 3 दिन होगे। कुछ तो जुगाड़ करे लगही, अब जान दे कुती थोड़ा। हाँ, चलो, कुछ बहाना बना नहीं तो मैं छेरी मन ला चरा दे देथँव, सब काम ला कर लेथँव आज मैं। गदगद हे, छलकत हे टूरी के जवानी रे। गदगद हे, छलकत हे टूरी के जवानी रे। अब तो कुछू बहाना नहीं मिले ना मारे के, अब तो मैं सब बुता ला कर डारे हूँ घर के। अब देखत हँव आज का बहाना हे, आज तो मैं जाए के रइहूँ मइके। आज तो मोना सेन के प्रोग्राम हरे भैया, अउ बेबी ह मइके चल गे हे। जब मस्त बहाना हवय, वो मन ला देखन दे। चल, छेरी पठरू मन ला पैरा दे के बहाना करहूँ तो। मन ला तो चारा तको दे डरे। पैरा के बहाना कर लेथन, देखन दे। गोबर कचरा सब बाहर भागा हवय, पैरा तको दे डरे। कसम से आज चमत्कार हो। नहीं आवत हवय। का करे जाए? हाँ, आइडिया अब मस्त बनी। हाँ, अब मस्त बनी। सीढ़ी बहाना करहूँ, सीढ़ी टूट गे, पैरा ल तोपे बर चढ़त रहेन त कहिके। हाँ। अब ठीक है। प्रीति! देखा, देखा, तेकर नाटक का। मोर मइके नइ ले जाए के कइसे बहाना, अब बीमारी पड़े के हुसारी मारत हे। अब देखबे ना संगवारी हो, मोर मइके नइ ले जात हवय। अब एकर बहाना ल देखबे कइसे चिल्लाही ए हा, कइसे आवाज दिही रे। देखा, अब एका बतात हँव एकर मजा ला मैं। ए प्रीति! आई, कइसे, का होगे जी? अरे, गिर गे हँव रे। गोड़ हाथ थोड़ी टूट गे जी। देखत नहीं हस। कइसे, कइसे गिर गे हस? अरे, बदली आहे ना, त पैरा मन ल ना तोप दूहूँ, अइसे कहिके ऊपर म चढ़े रहे हँव। अच्छा, त ऊपर म का करे चढ़े रहे? अरे, पैरा ल तोपे बर रे, फिन फिन जा जाही कहिके रे। कामा तोपे बर? झिल्ली म। अउ कहाँ हे झिल्ली? ऊपर म हे। कति बार ऊपर, मोला त नहीं दिखत हे। उड़ा गिस होही हवा म। अच्छा, हवा से उड़ा गिस होही? हाँ। हाँ, सही म? हाँ। चल त मोर मइके जाबो, चल। अरे, अइसने मइके नहीं जाऊँ मैं, हाँ। काबर? है? काबर नहीं जास? अब मोर हिम्मत नहीं, शक्ति नहीं हे। का होगे ना, मैं लेके जाहूँ। अरे, अरे, ये नहीं जा सकँव रे। काबर? देखत हस का होगे हालत ला। अच्छा। का होगे हे? हाथ गोड़ तो बने सलामत हे तोर। कहाँ साला, देखत नहीं हस? मुड़ गे पूरा। अच्छा। सूजन तको होगे गोड़ ह, मैं नहीं जा सकँव अब। साइकिल वाइकिल नहीं चला सकँव मैं। हाँ। हाँ, वो नहीं जा तो बस से जाबो। मैं नहीं रेंगे सकँव। चल ना जी। अरे। ए हाथ में जी, ए हाथ। हाँ, अरे, नहीं जा सकँव। नहीं जा सकस? हाँ। गोड़ हाथ तो टूट गे जी? गोड़ो ह एहे होगे, देख रहे हैं। अच्छा, ए हे गोड़ हा? ए, अरे, ए कुछु नहीं होय, यही बस होय अभी। अच्छा, चल, ले चल हॉस्पिटल लेके जाहूँ। नहीं, नहीं जा सकँव मैं ना, शांति के साथ सोहूँ आराम से घर में। हाँ। अच्छा, अइसे? ले ले, ले ले, चल ना। अरे, काबर छूथस रे? हाय राम। त संगवारी हो, एकर मजा ला अब मैं बताहूँ। अब एकर सच में गोड़ हाथ तोड़हूँ मैं। मैं आराम करहूँ, ले न थोड़ा उठा ना। हाँ, ले चल। पीछे से, हाँ, पीछे से रे। उठ। हाँ। हाँ, ले उठ। चल, देखबे, देखबे, मुड़ी फूट जाही असन। मैं तोरे रात रानी रे, तैं मोर अभी तेरे से तना कुछ नहीं हो। मैं तो सोच के जाऊँ, बता। हाँ, ठीक, ले आराम। त मइके के सपना भुला जा। हाँ, हाँ, नहीं जा। ले बने आराम से। हाँ, सुन तो रे। हाँ। एक लोटा पानी लान दे ना। लानत हँव। हाँ, जा, चल। चल, इसका हुआ। साले मइके वइके नहीं जाना। मोना रे, मोना रे, मोना रे, मोना रे। आवत का? लाज का रे? कइसे उठे रहे का जी? नहीं उठे रहे, मैं तो इसने सोए तो जहाँ सुता तो इसने। अच्छा, इसने सुता रहे हो ना मैं? हाँ। अच्छा, ए ले ले पानी, ले ले उठ के पी। ए, सुन ना, एक कन्हे तेल ला डाल जा ना। अच्छा, लेके आता हूँ। कार्गो जींस मार के, दिल धड़काए मोना रे, कार्गो जींस मार के। देखा तो, देखा तो, कइसे नाचत हे तेला। अरे, एकर मजा ला मैं बतात हूँ। हेलो। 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 हेलो, हाँ जी, कौन? अच्छा, तैं भैंसा के इलाज करवइया हस का? हाँ, हाँ, मैं वही डॉक्टर हरंव। अच्छा, सुन ना, मोर यहाँ के भैंसा के गोड़ टूट गे नाचत नाचत। जौहर गोठियाथस वो, कइसे नाचत नाचत टूट जाय? कइसे नहीं टूट सके? कइसे टूट जाय? भैंसा कभू नाचथे का? तब नाचथे, तैं मोर यहाँ आबे जल्दी से, ठीक है? हाँ, हाँ। और का बोलथे, बने मोटा असन सुई धर के लाबे। मोटा मोटा सूजी? हाँ, एक के दिन में ठीक हो जाए। हाँ, हाँ, मैं मोटा मोटा सूजी लानत हंव, एक के दिन में ठीक हो जाए। हाँ, हाँ, ठीक। ले, ठीक, हाँ, हाँ, आ। अब एकर मजा ला बता। अरे, घर घर तो बिकट कन भैंसा हे रे। कोन भैंसा के गोड़ हाथ टूटे होही रे भाई? हाँ, ओ दे छेरी ओ के जचकी होय हे। हाँ, मोला नहीं बुलाइस, मोर फेमस ढोल डॉक्टर। अरे, मोला बुलातिस, काखर सो करवाही। चल, जाके पूछना चाहिए। यहाँ कोन भैंसा के गोड़ टूट गे हे, जो नाचत नाचत गोड़ टूटे रहिस हे? कोन भैंसा के हे, डॉक्टर साहब? अरे, ये मोला फोन करे रहेव ना कि भैंसा के गोड़ टूट गे हे, अइसे कहिके नाचत नाचत। अरे, तो कोनो भैंसा नाचथे कूदथे रे? अरे, उसने तो कहिस हे फोन करके। कोन ह कह दिस ते तोला? हाँ डॉक्टर साहब, मैं फोन लगाय रहेंव। कोन भैंसा? गोड़ टूट गे हे, मैं ही बुलाय रहेंव डॉक्टर साहब। अइसे? हाँ। हाँ, चल, आ गे हंव तो रोजी पानी ल जमा लेथंव। डॉक्टर तो भाई आदमी के होय चाहे जानवर के होय। कुछु कहे का? नहीं, नहीं, नहीं। ले न, ठीक हे, मैं कर देथंव। हाँ, हाँ। कुर्सी उर्सी लान ना, इलाज पानी चलही त। हाँ, रुका, रुका, ला। मैं खड़े खड़े थोड़ी ना करहूँ। तैं तो भैंसा के डॉक्टर असन लगथस, मोर कइसे इलाज करबे गा? अब आ गे हंव, रोजी पानी जमा लेथंव। तो कोन डॉक्टर, काला इलाज करही? अरे, मैं फेमस डॉक्टर हूँ, एमबीबीएस। बैठा, बैठा, बैठा। हाँ, हाँ, हाँ। एमबीबीएस की। ये साले जौहर फंसो दिस, एला कोन बुलाइस डॉक्टर ला भाई फोन करके? हाँ, कसम। अब ये साले डॉक्टर असन लगथे, तो गाय गरवा के डॉक्टर असन लगत, रापा उपा बड़े बड़े धर के आय त। ये तो तैं का खुसुर फुसुर करथस? तोर दिमाग को खराब हो गे का? ए, मारथे वो। अरे। मारे नहीं, चेक करत हे। ले, ले डॉक्टर साहब। काला काला ठक ठक मारथे रे। सुन ना, एखर ऑपरेशन करे ल पड़ही। हाँ। तो कर देवा ना। पूरा चीरे फारे ल पड़ही, आजे ऑपरेशन होही। अफसोस के साथ एक बात बताय ल पड़त हे कि ए पैर के वजह से ना एखर लिवर, किडनी सब खराब हो गे हे। आँखियों के रोशनी चल दिही। 2 दिन के बाद निपट जाय पूरा एहा। सारा ह पैर ह ठीक हवय अउ लिवर सीवर कटे किडनी टूटी जाथे भाई जबरन के। अच्छा, अइसे हे का? कतेक पैसा लगही डॉक्टर साहब? 1 लाख। 1 लाख? ए दे, देखे ना, बैठिस त कनिहा टूट गे लागत हे, उठ के बैठे नहीं सकत हे। हव जी, कइसे करबो? अब ओम 50,000 अउ घुसर जाय। मैं अपन चेला ल बुलात हंव, सब सामान ल मंगवा लेत हंव। चेला। हाँ। सुन ना, ओ ए मोट्ठा के लंबा के सूजी ले आ तो। कहाँ रखे? हाँ, गाड़ी में हे। हाँ। हाँ, आरियो हे। हाँ। ओ ले आबे, अउ कैंचियो हे। हाँ, वो सब ला ले आबे, है ना? हाँ, हाँ। हाँ, एकर का हे, एल फोसवा करे ल पड़ही। हाँ, फिर ओकर ऑपरेशन करे बर एल काटे उटे ल पड़ही। हाँ। अउ हो सकी त एकर गोड़ो ल काटे ल पड़ जाए। हाँ। है ना? ले आ जा। ठीक करत हंव। ले आबे चेला। अबे। का लानही तो चेला? आरी उरी कैंची उची सब ला। का करे बर? हाँ, ऑपरेशन करे बर। काकर? तोर गा, तोर तो गोड़ हाथ टूट गे हे ना। दिखत हे यार, टूटे हे। बने उठ के बैठ गे। अरे देख, देख। अब बता, अब का कर, बैठ ना, बैठ। तैं कइसे करथस जी? अरे सारा 1.5 लाख के, 1.5 लाख लगही कहिथे, बैठ तो तैं। अब बता तो, काकर 1.5 लाख, कइसे ठुक ठुक मारत रहिस रे? नहीं, कुछु नहीं। तोर गोड़ हाथ टूट गे पहली बता, तैं कहाँ पढ़े हस, तैं पहली बता। पैर ला छू के किडनी खराब हे कहिथस, अउ रापा म कोन चेक करथे रे? कहाँ पढ़े? सुन ना भैया, हाँ। मैं गाय गरुआ के डॉक्टर हूँ। हाँ। अउ सुनबे, अउ तो साले मही मोरे इलाज करबे रे। अरे, अब मैं काहे रोजी पानी बर अपन, त तोर छेरी के जचकी ल काखर सो करवाए हस? अबे भैया, अबे, साले मोर सो नहीं करवाते। जचकी। अबे अगले साल। साले नहीं तो। बधिया तको हे ओकरो आबे जाबे। हाँ, हाँ। अतः हाँ, कइसे रे? का कइसे? ठीक तो करे हव। अतेक नाटक में मोर कना रखे, मोर मइके नहीं ले जाए के चक्कर में। अरे, तो लेकिन मैं मोना सिंह के देखहूँ कहिके रे। मैं जानत रहेंव, मोना सिंह के चक्कर में तब बइहा रहे ना। देखबे कि नहीं, सोझ बाई बता। अरे, मइके। अच्छा, ठीक है, मैं जात हूँ, अब दोबारा मोला लेहे ले जाना। हाँ, रुक, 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 नहीं, मत जा, मत जा। लेबे कि नहीं? लेगहूँ, लेगहूँ। अभी? हाँ। चल। अच्छा, तोर कपड़ा उपड़ा जोर, मैं कपड़ा उपड़ा पहिर के जात हूँ। हव, आज प्रीतिका तो आहूँ कहत रहिस, कइसे नहीं आय? अभी तक अतका बेर हो गे। ओ फेंकू जीजा कारण होही। ओहा तो कभू नहीं लानय, कही रोज आज लाहूँ, काल लाहूँ, अउ काल में लाबे नहीं करे कहूँ। मस्त घूमे जाबो कहत रहे। हाँ, वो जीजा के कारण होही, तइसे लगथे मोला। ओ मेहंदी के मंदिर जाबो कहत रहे बहिनी, देख न लाबे नहीं करिस, ओ फेंकू ल मैं का बताऊँ। ए जीजा के कारण हे, तइसे लगथे, दिन भर टोकत रहिथे दीदी ला। हाँ ना, वो तो फोन लगाऊँ, लेकिन फोन नहीं लगाय हे अभी तक। वो लगाय रहे फोन? नहीं लगाय रहेंव मैं तो। जा लगा के देखबे, मैं लकड़ी मन ला सकेलत हूँ। ठीक है ना, रोकही ता जीजा, फेर रोकही दीदी ल तइसे लगथे। वो दीदी ह कइसनो करके आहूँ बोले रहिस, आहीच तइसे लगथे मोला। आहीच, देख लेथन, अउ 2-4 घंटा तहाँ ले फेर लगाबो फोन ला, मैं कहत रहेंव। हाँ, अगोर लेथन थोकन, त फेर ना फोन लगाबो। हाँ। सुनत, हमन आगी ल तो नहीं बारी? काम ला कर लेथन ओखर आत ले। हमन खाना ला बना देथन, ठीक है, ओकरो। का करत हस? जब दक्षिण तो मइके मइके करके, पूरा मोना सेन के प्रोग्राम देखहूँ कहे जाबे। मस्त मोना सेन के प्रोग्राम देखे रहितेंव। खाली मोर ले ज्यादा जरूरी हे तोर मोना सेन। जा ओखरे म रहिबे, मैं जात हूँ। अरे ले, आगे तक कइसे नहीं कहिबे, चल। दरवाजा कोन खोलही? झोला ल तो धर जग जाही। अब मैं आ गे हँव ना, अब तैं तोर झोला भाड़ा में जा। अरे संगवारी हो, देखत हव, मइके आगे तो भारी ओकर पावर बढ़ गे, डौका के पुछाड़ी नहीं हे। टप ले घुसर गे घर में। देख, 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 देख। ए, रुक, रुक, रुक। अरे साढ़ू, तैं तो नहीं आँव कहत रहे। अरे, तुहर मया मोला खींच लाइस रे। अरे, एक कसम खा रहे भैया, नहीं आँव कहिके ससुराल, अउ कइसे आ गेस तैं? अउ कोन का कहिथे, मया खींच लाइस कहिथे। खींच लाइस कहत हे, त जानबे नहीं करत। जइसना तोरे हाल हे, तइसना हमरो हे रे। हाँ। समझ गेस? कतना टाइम आहा था? हमन तो 2 दिन हो गे गा। 2 दिन हो गे, इहाँ बइठे हन त। हाँ? कइसे करबे यार? अरे तोर हालत कइसे बना दे? हाँ? तैं तो नहीं आने वाला रहे ना। अउ काली जुवार के अवइया, आज पहुंचत हवच। मया, वो मया। त मया त काल के अवइया, आज, का बोलथे, कल के अवइया, आज हे मया, मया। पूरा एक दिन खुश रहो, खुश रहो। बड़ भारी मया करथस। हाँ ना, मया, मया। मया नहीं करतेंव त अभी नहीं आते, बता गा। हाँ। सास मन ला सुरता कर ले कर गा। त संगवारी हो, संगवारी हो, अपन डौकी लेके कभू मइके मत जाहा, काबर कि देखत हव हमर हालत ला। बता भाई, हाँ। पिंटू। पुछाड़ीच नहीं हे, 2 दिन हो गे साले इहीच मेर खड़े हन, जस के तस। कइसे रे भाई? हाँ, हाँ, 2 दिन के 2 दिन हो गे रे। मैं अभी आएँव त पानी बनी पीछे गोलत गलत। अरे, आधा पौवा नहीं मिले हे, 2 दिन हो गे हमन ला। अउ समय समय के बात हे, डौकी के दिमाग मा फिर बुध मा कभी भी नहीं आना चाहिए, है ना भाई? हाँ, सही बात है। नहीं? हाँ। हाँ, देख ना। 1 महीना हो गे सारे रगड़ रगड़ के हमन ला खेत ले गे थे भाई, है ना यार? परेशान हन रे भाई। तैं आ गेस त बढ़िया करे हस। मैं भी गया, हाँ। तभे भाई ससुरार जहा ना त 1 घंटा ज्यादा मत रहिहा अपन ससुरार, तुरंत निपट जाता। हाँ। त बाकी जय जोहार, बाकी ये दे थोड़का निखरो सुन ला। हाँ, का कहत हे दू चार भाषा? त संगवारी हो, एमन बिल्कुल गलत कहत हे। अपन गुन ला थोड़ी ना बतात हेवय कि सबो साढ़ू मिलथे त संग म सिर्फ इंकर आँखी म भट्ठी दिखथे तेन ला। बड़ा बोलइया हेवय कि कभू संग मत लाय करा। 3 दिन ले मोला घुमाइस हे मइके मइके करके। अपन मइके मइके नहीं होइस। अब बहिनी हो, मैं एक चीज बताऊं तुमन ला, कभी भी मइके आथा त तीनों, मतलब जितना बहिनी थे सब बहिनी संगे म आय करा, ज्यादा मजा आथे चारी चुगली गोठियाए म। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।